में करवा देहूँ मैं। अभी का मेरा काय कोठिया में तो ले ही नहीं लागे। ये बार भीतर का हुआ, ये नहीं करो भाई, खा रहे हैं। ओतका बड़े साहब आ गे, त कुछ एक बने व्यवस्था पानी करे लागही नहीं। अब ओला घर दुआर ना हम बलाबे की। अरे पोसाय दे, तू मोर सका जा। मैं दुनिया में बैठो भैया, आदत पर गई। कैसे करबो? काय करबो या? ओमन के बैठे के व्यवस्था? इसने कर दे नहीं दिया। बैठे, खाए पिए सबो करे लागही। रुक दे ना जी, व्यवस्था पानी करत होही। ओतका बड़े तहसीलदार साहब आए हमर घर, है? अब छोटे मोटे बात थोड़ी है। अउ हमर घर तो कुर्सी के घलो एके ठन हे, सबो ल पी पी के बर्बाद कर डारे हे। ऐसे कर ले तो, एके ठन कुर्सी हे त ओला दू कुटा कर दी ऐसे। तहन वो कैसे करबे? ले ना गुरुजी, कैसे एके करबे? थाली में बैठी। हाँ, तोर पुरखा मन उसने बैठा ना आदमी सोई। ना? बहुत गजब लागे भाई। ते तो बहुत समझदार हस, बता ना कैसे करना है। बता ना, ये सुन मोर बात ला। अब ना बहुत समझ नहीं आ। एक ठन कुर्सी हे, ओमे ओतका बड़े तहसीलदार साहब आए हे। चिन्हे। त वो कुर्सी में ना तहसीलदार साहब ला बैठाबो, अउ चटई बिछा देबो। बे, वो तो दमांद हे, तो घर के बेटा हे, वो चटई। एक नंबर बात करे अभी। ऐसे सुवारी होना चाहिए। हाँ, तबे तो तोर घर ह चलत हे बाबू। दिमाग वाला। अब एक जा बला, ए, नहीं, मिही जात बलाए बर, ते व्यवस्था पानी कर जा। हाँ, हाँ। जा, जा, ही बलावे ना। ए, दमांद बाबू। बाप रे बाप। खुश रहो बेटा, खुश रहो। ओहर कोन? वही तहसीलदार मोर दोस्त। जाना, जाना, पूछा तो कैसे? चलो हो तहसीलदार, ओए, घर कोती चलो। हो गया। रे दिया तो। अरे पढ़े लिखे का व्यवहार कर कर एकदम। तो पहले से बता रहा हूँ भैया। उसने करबे तो हम कैसे करें? मैं संस्कार। अच्छा, अच्छा, हाँ, वो संस्कार का दूध निकल। ले, ले। हाँ, हाँ। तहसीलदार। सरकीय, सरकीय तहसीलदार है, सरकीय नया डिजाइन वाले नरेंद्र मोदी भेजे हैं। मैं गंदा हो जाएगा। दमांद बाबू। काय गा? एती आ। हमर घर ना बेटा, एके ठन कुर्सी हे। ते तो घर के दमांद हस। हाँ। ते नीचे में बैठ जा, तहसीलदार ला ऊपर में बैठा लो कुर्सी में। तहसीलदार, आना हो, एती। यहाँ बैठ, बैठ। अच्छा, कुर्सी में? हाँ, कुर्सी। अरे वाह। एती। यहाँ बैठो, यहाँ। वहाँ बैठो, वहाँ। बैठ, बैठ। बैठो ना गुरुजी, बैठो। बैठो, बैठो। ए, डोकरी। नोनी वाला बोल ना। गुरुजी, मैं और बैठो कुर्सी में। हाँ, वो तो चाहा बना दे। इसने बैठे में तकलीफ होत हे, तकलीफ। इसने बैठे में सब। मध्यान्ह भोजन में खाए। मैं हम बिया नहीं जमात हे। नहीं जमात हे। मोर तो बने जाम दे भाई। चश्मा की होते तेरे का माने। ठीक है, ठीक है, साहब, ऐसा नहीं रहा, मोरो इज्जत के सवाल है। हाँ। ये बड़े नोनी, हाँ माँ, एती आ तो बेटी। हाँ। जल्दी आ रे, जल्दी आ। काय हो? का हो गे? अई हमर घर सगा हे या। सगा हे? हाँ हो। कोन सगा? हैं? कोन सगा? वो बड़े बड़े साहब मन आहे। वो कुर्सी में बैठे हे ना बेटी, तेहा तहसीलदार साहब हे। अउ वो चटई में बैठे हे ना, हाँ, तेहा मास्टर हरे। त तेहा पानी धर के जा, अउ बने पाँव म पर लेबे भाई। हाँ, भुलाबे मत। हाँ, ले जा सीधा। हाँ। दीदी कैसे? ए दे पानी। नहीं, लोटा ह तोला धरा नहीं भात रहिसे। काय बटर बटर निटोर के देखत रहे, देखे नहीं कब लड़की? नहीं देखे हो जी। मार खवा देबे का कथे। ऐसे बोल दिया। पानी नहीं से बेचारी तो हम क्यों बात नहीं? मार गिर जाए। असल तो 15 घंटा सोवत रहिथे। डर लागथे ना जी, कांच के। कभू देखे नहीं हो कभी। हाँ। उसने मत करो भाई। रखो। तो 8 9 कैसे? माँ। हाँ। पानी दे के आ गया। आ गया सिया? हाँ। पाँव परे हस कि नहीं? कैसे हो चुप हो गए? पानी परे माँ। अउ गेजर गेजर करथे ले ना, कपड़ मार के कपड़ ले लिखे यार। ले नहीं लागे तो दादा, पाँव परे जाही। ले ना वो भुला के वो गुस्सा ले ना वो कथा। गुस्सा होए के ले काम कर, ले जा घर। हाँ। और आही भेज दो। हाँ। भुला जा तो भैया। ते मुंह ला चुपचाप रख, बस आँखी खोले रख। कुछ नहीं बोलना। कुछ नहीं बोलना। हाँ माँ, इतिया तो। काय? सुन बेटी, हमर घर ना सगा हे या। सगा हे? हो। काबर आए तव? तोर आरती उतारे बर आए। कैसे? कति तक ले बाढ़त हस रे ते? है? एको कन गोठियाए बर तो सीख रे। तोर ददा सच्चा सन लड़हेरवी हो जाबे का कथों? काय होगे बताओ? अई हमर एती सुन बेटी, बड़े बड़े साहब मन आहे। वो कुर्सी में बैठे ना, ते तहसीलदार हरे। तहसीलदार हे? हो, अउ चटई में बैठे ना बेटी, हाँ। वो मास्टर हरे या। हाँ। त तेहा चाहा धर के जा, तोर दीदी पानी धर के गे रहिसे। हाँ। अब ते चाहा धर के जाबे, अउ पाँव मा पर लेबे। हाँ। जादा गेजर गई मत करत रहे, सगा मन के आगू में। नहीं करो ना वो। लटा पटा गोठियाबे भी मत भाई। नहीं गोठियाओं। ले जा। हाँ। ए जी, ए तो चाय। मैं नहीं हूँ दीदी, मैं नहीं हूँ। अरे ना, मैं जानता रे, तोर आदत बहुत खराब है। एकरे बोला ना जी, बोला जी, इसने कर बोला। ते तोर सारी मन ला देख देख के काबर बार बार काय करत हे? तोर सारी मने जी। तो कोन हे? या, मतलब, अभी भौजी नहीं आए हे ना? बोलत महू देखत का, कबे ना? पानी पी। मतलब, भौजी तोला जी, भैया, पानी मत लान दे। भाई, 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 भाई। लेकिन तुम्हें चला पानी अउ चाय देथे त मोर दिमाग खराब हो जाथे। काय हे ना जी? मैं कोन हूँ? मैं कोन हूँ? कोन हस? मैं कोन हूँ? मोर नाम का हे? तहसीलदार। अच्छा, मतलब ये वाला भोरहा हो गया कार भैया। हैं? ये वाला भोरहा हो गया कसला। तो तेरे काय समझाता? मैं हाँ काय जाना। मैं सब समझ गया। ते चुपचाप बैठ के कुछ भी कमी पड़ी तो मोला बता। एक दान बैठा थे। मैं बैठ का? गोड़ हाथ पिरा के। ते बैठ तो भले। बैठ, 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 बैठ। मैं बैठूंगा। बैठो। देख भाई, मैं तहसीलदार भाई, मैं बैठा था। लेना का बैठ ना, मैं तहसीलदार भाई बैठूंगा। बैठ जा। हाँ, बैठ ना। मैं कैसे नहीं आना गुरुजी तोर को? वो तो है। ए, देख तो चाय बना के। बने तो पिए है, कभी चाय पिए नहीं है। एक नंबर, एक नंबर। अरे नोनी हो। हाँ माँ। चाहा दे के आए बेटी? हाँ। सबो झन ला दे हस ना, सगा मन ला? मैं तो एके झन ला दे हों। कोन ला? वो तहसीलदार कुर्सी में बैठे रही, तेला हो। अरे, तहसीलदार ला दे हस या? हाँ। अतरे टूरी नहीं तो, अरे ना, ए क्या? काय माँ? अउ ते कैसे करे? ये तो कुर्सी में बैठे तेला दे हे। माँ, वो जगह पानी दे, माँ। अरे, तहूँ चाहा ला दे हस या? काय हो गे? ये सुन तो डोकरा। काय हो गे डोकरी? हमर करम फाट गे डोकरा, ये टूरी मन हमर नाक ला कटवा के रख दी सही में। ए हे, हमर डोकरी के करम फाट गे, बरन माटी मिलही का ओला, वो बरन। करम फाट गे। बने गोठियात हो कथा। ते तो करम फाट गे बोलत हस, त बरन माटी बरन नहीं हो। नहीं त काकरो करम फाटत होथे का यो बरन माटी में बरन हे? का करथे फेर भी कोन? ते फेर कल मैं करत हूँ। यहाँ काय हंसी मजाक चलत हे? नहीं देखा था, देखा, देख तो। काय हो गे, काय हो गे? हैं? काय हो गे? अब वो बड़े नोनी भेजे हे, जा बेटी, सगा मन ला पानी दे के आबे। हैं? दू झन सगा रहा, चार झन सगा रहा, सबको पानी दे जाथे का? हाँ, हाँ। तो वो तहसीलदार ला दे के आहे, और वो छोटे ल भेजे, वो चाहा धर के भेजे, वो तहसीलदार ला दे के आहे, कथे। त कैसे करबो ले तो बता, इसने हमर नाक ह नी कटाही? लइका मन के गलती हो जाथे, ते जा पानी दे दे, जा। अच्छा, उही बात हे, उ समझाते अउ सिखाते तबे अब ये दिन देखे नी लगती। भारी मोला जा कर। अरे दई हर बेटी मन ला सिखोथे, इसे सियान हर बेटी मन ला सिखोही। रे, मैं रुका तो। ता तुहर मन के कहीं कामे नी रहा नी। जा दे दे, पानी दे दे, जा। चाय दे थे, मोर दिमाग खराब हो गया। मैं तो होती। ये दे बेटा, रे दुख मत करबे, लइका मन भुला गे, गोड़ हाथ धो लेबे, हैं? कहे, कहे नहीं दे। काय? कुछ नहीं गुरुजी। काला हाथ रे बता। ए, डोकरी मुँह दिखथे भैया। हमर सास हरे का? मैं थोड़ी देखे हूँ, मैं थोड़ी जानत हूँ। बताना चाहिए ना मोला। मैं थोड़ी जानत हूँ, तो सास हरे। तब तो भौजी कहते हरे भाभी। मोला कुछ समझ नहीं आय। ये दोनों तो पानी दे दिस। वाह? ते जान ना जी, मैं कैसे जानूं? तो ससुराल कदे हरे हरे। वही ना तो फोकट आने में। कतका बन सा तो मोर दिमाग खराब हो गया। फोकटे चाय वाले भैया, 1 रुपया कोई करा मोला चाय पे। ले तो धर रे, जा, जा, जा। देख गुरुजी, मैं तहसीलदार, सब दे, बार बार मत कहे करो। एक साइन कर दो ना गुरुजी। आओ। ले भाई, नहीं बोलो, गुस्सा हो जा। ए डोकरा। काय हो गे डोकरी? अब ये दे दमांद ह तो आ गे हे घर में, हैं? अउ बड़े नोनी ला अतका बड़े बात ला हमन बताएच नइ आन। हैं? कैसे करके बताबो, का करके बताबो, मोला कहीं समझ में नइ आत हे गा। हैं? अब ये दे रांधे कूटे के तलोक काम बूता बाँचे हे। त ऐसे एक काम कर, अब ये दे बिचारा मन ह असकटात तलोक रही। त छोटे नोनी हे ना, पर भांटो मन ला, वो हमर बारी ला घुमा के आ जाही, तब तक हमन एती रंधई कूटे काम ला करत रहबो, त नोनी ल मैं बता दूं। हाँ, हाँ। नइ बनही? बन जाही। हाँ, छोटे नोनी ल भेज दे जा, राही ला। छोटे नोनी राही। हाँ बाबू। जा तो भांटो मन ला बारी कोती घुमा के ले आनबे, अउ मोर बर करेला टोर के लानबे बेटी, हाँ? हाँ। जा बेटी, जा। हाँ। जल्दी आइहो रे बेटी हो, जल्दी टोर के। कहाँ? कहाँ जाबो? घूमे जाबे का मोर संग? कहाँ लेगबे घुमाए? हमर बाड़ी देखाहूँ तोला, घुमाहूँ। ऐसे? आहो। पानी वानी खोले के जरूरत नहीं है ना? कैसे बात करत हो? मैं तो भाई काम करवाए थोड़ी लगा तो का करते? नहीं, ऐसे कुछ नहीं है। तो जाबो? आहो। चल फिर। चल, चल। रुक भाई, मैं नहीं। कहाँ जाता? बहन भाई नहीं जाता। अभी खाए से दिया, कत करा बहन भाई। बिना खाए हो ना, पेट हमको बुरा लगा। जा जल्दी आबे। मैं आ तो है। जल्दी आबे। हाँ। देख भाई। का ए? चला, मैं तोला दिखाऊं हमर बाड़ी। हाँ। यहाँ तो जतना दिखत हे ना तोर आँखी के नजर में। हाँ। अतना सब हमरेच बाड़ी। ये तुमरेच बाड़ी हे पूरा? हाँ। अरे बाप रे। ये दे, ये दे, दिखत हे ना, ये दे। हाँ, हाँ। एमा सब लौकी हे। हाँ। अरे बाप रे। अउ एती आ। अउ वहाँ दे कंदुरिया दिखत ना? हाँ। ओमन मखना हे। कैसे बासा बासा के हो? ये छोड़ गा ओला, अउ ये दे एती आ। अउ वहाँ तो ना दिखत ना, वो दे, वो दे। ओमन सब लुटू भाटा हे। हाँ। हाँ, अउ ये दे ना, हीरा भाई। करेला हे। अच्छा, ये करेला हे। आओ। एक नंबर हे करेला। क्या बात करेला। तोला कहूँ नहीं छोड़। त मोर बाबू कहे हे, टोर के लाहूँ कहिके करेला। हाँ। त चल ना तोड़बो। हाँ, चल ना। चल ना। भारी सुंदर दिखत हे ना। सही में? एकदम चकाचक। का के? एक नंबर दिखत हे। फेंकथस ते या। अइसने कइसे फेंक दूँ? ढेला पथरा थोड़ी समझे वो फेंक दूँ। ये दई इसने मत कर, लाज लागथे। मोला लाज लागथे बोल। छोटू। आते ना। अब मोला मस्त दिखथे कथस, त मोर नाम वाम ला नहीं पूछस का? त पूछहूँ तभे बता दे, बिना पूछे नहीं बता दे। त ते पूछबे नहीं त मैं कैसे बताऊँ? ऐसे का? त तोर नाम का हे? मोर नाम? मोर नाम राही हे गा। अरे बाप रे, तोर नाम राही हे? अच्छा, बहुत मस्त नाम हे तोर राही। मतलब यही रास्ता दिखा दे। मैं देखे नहीं हूँ भाई, कर जाऊँ बारी में। अरे मटमटा के गली मारे के ए मोटियारी टूरी। अरे हमरे गली मा कभू किंजरत आबे। अरे तोला पहिनाहूँ लाली चूरी। ए सब चीज सुन तो। अरे बोल बता ले वो, आना हंस गोठिया ले ना। ए बोल बता ले वो, आना नैन मिला ले ना। ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो। ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो। ए बोल बता ले ना, आना नैन मिला ले वो। ए बोल बता ले ना, आना नैन मिला ले वो। ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो। ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो। बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। बड़े दिन मा मैं आए हवं, पानी कांजी पिया डर। बड़े दिन मा मैं आए हवं, पानी कांजी पिया डर। ए बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। ए बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। बड़े दिन मा मैं आए हवं, पानी कांजी पिया डर। बड़े दिन मा मैं आए हवं, पानी कांजी पिया डर। ए हाथ मिला ले वो, आना बोल बता ले ना। ए हाथ मिला ले वो, आना बोल बता ले। ए सगा समधी, आना नैन मिला ले ना। ए सगा समधी, आना नैन मिला ले ना। ये बोल बता ले ना, आजा हाथ मिला ले, ए सगा सौतीन, आजा नैन मिला ले ना, ए सगा सौतीन, आजा नैन मिला ले ना, ए सगा सौतीन, आजा नैन मिला ले ना। काय करत हे? एती आ तो। इसने बनी रहत हे। काय करत हे? अरे, गे रहेंव भैया, खेती में। तैं काय करत हे? रोटी लाए के समझे ना, लेट डाल। बैठ ना, तो सगा गोठिया ले, गोठिया ले। तो अतका बड़ गोठिया में भी एकदम एती आके तीरा होता ले, मोला लगा मारा। अब देख भाई, कोई ला आशा देबे ना, तो विश्वास करथे। कोई ला मारहूं कबे तो डर रथे। वाह। अब मस्त दोनों झन गोठियात हन। अच्छा, बहुत बड़े बड़े बात करत हे। ये जा जी, मत गोठिया, ऐसे कहि दी। मोला कैसे लागथे? मैं ओला कहि दूं, हम नहीं गोठिया तो बेचारी कैसे लागथे? अच्छा, मतलब कैसे लागही तक बात आगे करे। अब देख गुरुजी, मैं तहसीलदार हूँ, मैं बात करूँ तब तो बात तोर तक पहुँचही का? उसने कहा, मोर दिमाग खराब हो गे भाई, ना फोकट लाने तोला। मैं ह बहिर के कतका बेरा ही कहा, बिचारे करे नहीं मिला ले वो। एक नंबर हे भैया, ओकर नाव ह का राही। आही, आही। वो तोर चरित्र ला जान डारे मैं। एकदम ना एक नंबर हे नाम ह राही। मैं बने का करा? आही। चलो, चलो, काय आही, आही करा। करेला टोरे, एक दो साल के हवे। तो मोला काबर नहीं बनाए? ओए, तू ए जन कापी आंटी ते काबर रहू आबे। माँ, माँ वो। हाँ, आगे से। हाँ। तो कैसे हो हफरत आथस रे? ये कोलिया के ना रे बारी में वो। बीच हर रख के रहत ले, देख कैसे हो। ये वो लंबा वो भाग के मोला छोड़। ये यहाँ का डरपोकना हे या? ना। ए, एती आ तो। ए डोकरा। काय डोकरी? एती सुन। अब एदे रंधई कुटई के काम तो हो गे हे। अउ कहीं कहीं व्यवस्था बाचे हे भी कदे। ओ जो जोरन जोरे बगा। हाँ, हूँ कबे कुछु? बड़े बड़े ला बता, नहीं बताए। नहीं बताए हूँ जी। अब एदे कामे बुता में यहाँ ये टाइम ले टाइम हो गे, त एदे सुन ना, ऐसे कहा था। वो जोरे, वो एक काम ला ना, वो छोटे नोनी से जाओ, तुमन करत रहो, तब तक मैं बड़े नोनी बता रही हूँ, कहा था। कैसे बताऊँ, मोला समझ नहीं आती भाई, लेकिन का करूँ अब, ले जा बेटा। ए बड़े नोनी, का बा? आ तो। हाँ। का बा? सुन ना बेटी, काय? तोर कना एक ठो बात कहना रहिस, लेकिन कैसे कहा, समझे नहीं आत हे। काय? अब सोचे के लाइक बात हरे, कैसे कहा, का मुंह से कहा, मोला समझ नहीं आत हे। काय से बात है, माथे में इतना विचार करत हे। नहीं, उसने बातें चे, तो कैसे करो, बिना बताए तो बने करो नहीं। हे ना, त बता ना। सुधर आ कुछ काम हे का? काम नहीं होए। ते सुन बेटी, का? घर में सगा हे, तेला जानत हस। हाँ, हाँ। एक झन हरे तहसीलदार अउ एक झन हरे मास्टर बेटी। त मास्टर हे ना, तुंहर घर के दमांद हरे बेटी, तेला गौना कराए बर। ते कइसे बात करत हस माँ? मैं बने सही ला बतात हूँ। नहीं, आए अभी 1 घंटा नहीं होहे। अउ तुंहर घर के दमांद कथस, कइसे करत हस? इसने मजाक मत कर, कर। एती आ ना। मैं जानत हूँ बेटी, तोला अजीबे से लागे, मैं सबो ल जानत हूँ, है ना? महतारी अपन लोग लइका से मजाक नहीं करे, यहू बात ला जान ले। मैं कोई मजाक वजाक नहीं करत हूँ बेटी। नहीं त कइसे कह देथस तुंहर घर के दमांद हे कहिके? एती मैं बतात हूँ, तोर बाप दादा मन ह पहिली के पियइया खवइया रहिस हे बेटी, नहीं? त पहिली जमाना में अइसे चले, नहीं? दोस्ती यारी में अपन अपन बेटी, मोर बेटा होही, या तोर बेटी होही, मैं अपन बहू बनाहूँ, अइसने होय रहा बेटी। त उसने तोर बाप दादा मन पहिली के जमाना में देहे करके ना, बचपन में तुंहर ला पर्रा में बइठा के तुंहर बिहाव करे रहिस बेटी। त आज दमांद ह पढ़ लिख के मास्टर बन गे हे अउ तोला गौना कराए बर आए हे। नहीं माँ, त पहिली के बात ल लेके तुमन अभी चलथो। हैं? अभी के दई ददा होके पहिली के बात ल धरहू त बनही का? मैं जानत हूँ बेटी, ते पढ़े लिखे शिक्षित हस, सबो जानत हूँ। अउ अभी के समय में बाल विवाह करे बर बहुत बड़े अपराध हे, वहू ल जानत हूँ, मैं सब ला जानत हूँ। लेकिन पहिली पुरखा मन उसने कर चुके हे। अउ शादी बर विवाह कोई खिलौना नहीं हो बेटी, जीवन में एक बार होथे। अब बचपन में कर दे उसने, त ओला टाल भी नहीं सकत हे, कोई हंसी मजाक नहीं होय। अब घर में दमांद आ गे बेटी, ते हमर लाज ला बचा दे। हाथ पाँव मत जोड़ माँ, मोर एक ठन बात सुन। काय बात? अभी ते कहा था बचपन में बिहाव कर दे कहिके। हाँ। अउ अभी पढ़ लिख के मास्टर बन गे हे कहिके कहा था। हाँ। है। अउ उही हा मास्टर के बन के देवार मसिया बने रहतिस त। ले ना बता ना। तभो दे देते हो। तब उसने कर चुके हे, हैं? त मैं कइसे करूँ? मोर ऊपर का सवाल उठा था? मैं तो कुछ बोल भी नहीं सकत, मैं तो तोर से नजर भी नहीं मिला सकूँ मैं यहाँ। मैं खुद मजबूरी में हूँ, महूँ औरत हूँ बेटी, अब मैं का कर सकूँ बता ना। मैं हाथ पाँव जोड़त हूँ। हाथ पाँव जोड़े के जरूरत नहीं है। घर में सगा आ गे, अब ते इसने करबे, ते नहीं जाओ कहिके मना करबे ना, त हमर का मुँह लेके दमांद करे जाबो? ते मोर माँ हस, वो मोर आगे हाथ पाँव जोड़ दे, मोला अच्छा थोड़ी ना लगे। लेकिन चला, मैं जाना तैयार हूँ। जाबे बेटी? हाँ। एती सुन। हाँ? ते जाहूँ कहा त ते जिसने कबे तिसने तोर बाबू करे देवा। सही में माँ? हाँ, जिसने कबे तिसने बेटी। सही में ना? हाँ, ले मैं जात हूँ तोर बाबू ल बताए। त रुक ना, त पहली काय मांगत हूँ तेला तो सुन ले। काय मांगत हस? बताओ ना। हाँ। मैं है ना जाए बर जाहूँ है। हाँ। लेकिन ना, मैं ना गुरुजी बन नहीं रहा माँ। त का करबे जाबे? मैं ना तहसीलदार बन जाहूँ माँ। हाँ? काय कहे दीदी हा? एती ढकेल के मार डालना मोला के कर ले। नहीं माँ, काय कहे ना हाथ में दीदी हा? एक झन ह तो अतका बड़े झटका दे देथे, हैं? तहूँ ह मोला दे दे, एती बर ढकेल दे। नहीं, वो काय का पता ना माँ। अरे, मैं बात करत हूँ ना। नहीं, बताओ काय का? हाँ, ले बता दे तो माँ। एती सुन ले तहूँ हा, ओ मास्टर आहे, ओ ह तोर भांटो ए या। मोर भांटो ए? ओ, बचपन में बिहा कर दे रहिन तोर दीदी के। हाँ दीदी। वो ह नहीं जाने रे। तब मस्त दिखथे भांटो ह तो, दीदी एक नंबर दिखथे वो। नहीं जानत हा। मैं का बजाऊँ, नहीं जानत। त ये ह कहाथे कि मास्टर बनी जाओ, मैं तहसीलदार बन जाहूँ कथे। ते कइसे बात करत हस दीदी? तहसीलदार बन मैं जाहूँ कहाँ त? ए? मैं जाहूँ कहाँ तहसीलदार बन? ये टूरी लग देख तो। हैं? अरे, अरे, एतिया तो, एतिया। एतिया ना। तोला कोन कोन गोठियाय बर कहिस हे? आओ। मैं जाहूँ तहसीलदार बन। बात तो पहले सुनो। समझ नहीं आती तुमन ला? अतका अतका पढ़ा लिखा हन, हैं? इही शिक्षा दे हन तुमन ला रे? बता तो, अपन अपन फैसला लेके तैयार हो जाओ। मान जा ना दीदी। अब महूँ अतका समझदार समझत रहे दाई, लेकिन ते आज इसने हे करके ना, हमन ला का दिन देखात हस। तब मैं खुद तहसीलदार ला पसंद करत हूँ माँ। मान जा ना दीदी, मैं जाहूँ तहसीलदार ला। चुपचाप रह। मैं चुपचाप रह, इसने करत हस। मैं जाहूँ तहसीलदार ला। मैं जाहूँ तहसीलदार ला। मैं हाँ, मैं हाँ, मैं हाँ। मैं जाहूँ, मान जा दीदी। काय तहसीलदार, तहसीलदार होथे बड़का नोनी? हैं? ते मोर लोग लइका काबर मारत हस, तेला बता। ओला ओती हटाबे कि नहीं हटा? सगा हे तुमन, यहाँ कहाँ झगड़ा होत? पहली बात ला सुन ले, समझ ले। हैं? कोर्रा धर के बड़ा दौड़त हवस, होशियार चल। का बातें करत हस? वो बड़े ह कहाथे, मैं मास्टर बनी जाहूँ, तहसीलदार बन जाहूँ कहाथे। वो नान चिटारी देख, वहू तहसीलदार बन जाहूँ कहाथे। समझ नहीं आथे भाई, ये तहसीलदार में काय खपचोरवा मुंह हेबे चेपटा सा। बढ़िया तो कहत हे, दूनों झन तहसीलदार बन जाही तो तैं काकर अगरा चल दे गाँव के। ते तो सुघर अकन ले गोठियाथस, भारी सुघर अकन ले। तोला एको कन लागथे त नहीं लागे, बाप अस कि काय हरस कथों। हंसी मजाक सा समझत रहथस। सगा हे, तुमन झगड़ा हो तो घर में मोला शरम लागत। बेशरम हो गए। ये सुन ना, अइसे करथन, चल ना, दूनों झन फांसी लटक जथन, ये मन जाही तहसीलदार। शरम तो तहूँ लागत, बहुत लागत हे। ते हर सिखोय ह बेटी मन ला वइसे। अच्छा, मैं सिखो? हाँ, मैं कहे हूँ। अरे, दमांद बाबू आही ना, तुमन तहसीलदार करा जा छापाहू कहे हूँ ना। एको नहीं शिक्षा दे हे? नहीं, नहीं दे हूँ बा, मैं तो। हाँ, मोबाइल दे दे, मोबाइल। हाँ, मोबाइल दे दे। मोबाइल के गलती में सब ये करे कर जाने। हाँ। मोबाइल दे दे, मोबाइल करत हे। बाप मन के कहीं फर्ज नहीं रहे, खाली महतारी मन के। एक कनी गलती करी त, हाँ, महतारी नहीं सिखो हे, तोर महतारी जइसे होगे, फलाना होगे, ढेकाना होगे, हैं? अब एक कनी बड़े काम करी त, वो मोर बेटी हे, नाक ला ऊंच करके गोठियाही, वाह। तुहर मन के कहीं फर्ज नहीं बने ना, सिखोय के, पढ़ोय के, लिखोय के। ते हर ज्यादा भयंकर बात नहीं कर। ते मोर ऊपर हाथ उठाए उठाए मत कर, बता देथों, मैं चल दूं मोर मइके, नहीं रहा तोर घर में। जा तोर मइके जा। जा कहा तो ना, संभाल तोर लोग लइका मोर घर ले बाबू, मैं नहीं जा। अरे लइका हो। अउ का तेरा? जा ना रे, निकली नहीं हो। मोर दादा नहीं तहसीलदार, चलो, जाओ, मैं नहीं जाऊँ। नहीं जा। मैं ह नहीं दे सकूं बेटी तहसीलदार, वो तोर बाप ह दिही, दूनों झन ला जा। अरे बेटी हो, जान तो तोर दई ला दूसरा वाला लान हूँ मैं। लांदा ना कोला डरवा फंस के। दूसरा का तीसरा चौथा ला ले। मोरो करा कमी नहीं रहा, समझ गे? अरे ऑनलाइन में मंगा दा, अरे हो तेरा समझा था। हाँ बेटी हो, जान दे। जान रे। नहीं जान। मैं नहीं लेगों तुम्हारा, जा तोर दादा करा। मैं तो अच्छा न महतारी बन सके, न डौकी बन सके, न कहीं नहीं बन सके। जा, जा, चलो, जाओ, चलो। नहीं, तोर संग। मैं नहीं रहूं, मतलब नहीं रहूं। सुने नोनी के दाई वो, झन जादा मइके बही वो, झन जादा मइके बही वो। रांधे गढ़े कछु आवय नहीं मोला। रांधे गढ़े कछु आवय नहीं मोला, किलिल कालल परिवार वो। ए झन जादा मइके बही वो, झन जादा मइके बही वो। के दाई वो, झन जादा मइके बही वो, झन जादा मइके बही वो। रांधे गढ़े कछु आवय नहीं मोला हो। रांधे गढ़े कछु आवय नहीं मोला, चलत परिवार वो, झन जाना मइके बही वो, झन जाना। बहिनी वो, छोटे नोनी के दाई वो, चले जाना मइके बहिनी वो, चले जाना मइके बहिनी वो। खेती किसानी के दिन आगे हे, मिले कादर परिवार। रांधे बैठे कुछ आवे नहीं मोर, हो जाहूँ मैं बर्बाद। खेती किसानी के दिन आगे हे, छोटे छोटे परिवार। रांधे गढ़े कछु आवे नहीं मोला, हो जाहूँ मैं बर्बाद। छोटे छोटे हमर नोनी बाबू हे हो, हो। छोटे छोटे हमर नोनी बाबू हे, मिलिल कालल परिवार हो। जाना मइके बहिनी वो, जाना मइके बहिनी वो, सोनारी के मामी वो, चले जाना मइके बहिनी वो, चले जाना मइके बहिनी वो। चलो लइका हो, चल डोकरी, अउ नी मारो, सुवारी, सुवारी। का सुवारी, सुवारी करत हस? जब ले आए हंव तब ले इही दुख हे। हई लोग लइका मन अतेक बड़े बड़े बाढ़ गे, कम से कम इंकर मन के बारे में सोचे कर। जब देखो तब हाथ उठात रही, हाथ उठात रही। अउ नी मारो डोकरी हो। अब बड़ बड़ दिन में मारियो, एक एक दिन कइसे जी? देह ना रंग रंग के मत गोठिया, बता दे। मोर एड़ी के रिसा ना तरोन चढ़े फिर। Sorry, sorry. माँ, देखत हस बेटी, हे? हाँ, देखत हँव माँ। महू ला माफ कर दे माँ। किस्मत में वइसनेच लिखाय रहिस हे, तेला कोन काय कर सकथे? न तें कुछ नइ कर सकस, न मैं कुछ नइ कर सकंव। ले माँ, मैं गुरुजी बर जाय बर तैयार हँव। जाबे ना बेटी? हाँ, अउ एक ठो बात। बता। ए नोनी हा तहसीलदार बर जाहूँ कहत हे ना, त बाबू ला पूछ दे माँ, यहू ला ओकर संग भेज दे। जाबे या तहूँ? देख बेटी, बने सोच समझ के तेहा फैसला ले। जाहूँ कहत हँव। ले ठीक हे भाई, तोला उही में खुशी मिलत हे, त पूछ देथंव तोर बाबू ला। एती आ जोगी। काय डोकरी? बड़े नोनी हा मास्टर संग जाय बर राजी हो गे हे। अब एक ठो बात, छोटे नोनी हा ना, हाँ। तहसीलदार बर जाहूँ कहत हे। तहसीलदार बर जाहूँ कहत हे? हाँ, त तेहा जदमान बाबू ला पूछ के देखबे, अगर तहसीलदार ह राजी हो जाही, ओहू ल मन पसंद आ गे होही, त दूनों झन के बिहा ल निपटा देबे के संग। ठीक बोलत हस, जात हँव। हाँ हो, दमाद बाबू। काय गा? एती आ। व्यवस्था पानी। काय बात हे? हमर छोटे नोनी हवे ना? हाँ। तेहर तहसीलदार ला पसंद करत हे, शादी करही कि कइसे, पूछ के बताओ। कइसे बात करथो? बिना सोचे समझे। पसंद करत हे हमर छोटे नोनी हा। अच्छा, तहसीलदार। तहसीलदार। पूछ के बता। एक संघरा शादी कर। अच्छा, अच्छा, तुम्हर का विचार? हमन के विचार ठीक हे ना। अच्छा, शादी करहू? हाँ। जा, जा पूछ। ले। अब बात का बात हो गई कर। मोला का करना? मैं तो खुश हँव। दूनों कर्मचारी करे जहाँ तो खुश नहीं होता अपन बेटी बननी जी। सूरी वाला के गोड़ में कर। ए, तहसीलदार। हो गे जुगाड़। हाँ, मैं तो खाना नहीं। ये बात। भाई। देखो कर। मोर बर तो कम से कम। मोला कइसे लागत हे, मैं जानहूँ बाबू, ते का जानबे? कइसे लागत भैया? का? हुआ। ये तो बोली। अरे, उसने नहीं कहा थी। सब व्यवस्था पानी तोर बर होइस, मोला का, मोर बर काय होइस ते देखे? दिमाग खराब हो गे भाई ना, मैं ये तारीख ना तो कहीं नहीं लेगों। हैं? पर हो तहाँ नहीं लेगों कभी। मार लेना भैया, मैं तो एक घंटा देता हूँ। ओ, अब तो जाबे नहीं। एती सुन। काहे? वो हमर सारी तोला पसंद करथे, पति शादी कर। पसंद करथे मोला? अहो। पसंद नहीं करही। पसंद नहीं करही मोला, पसंद सब झन करथे मोला। हाँ, वो दिखत। कइसे टाइप के पसंद कहा था? अब पसंद करत हे मतलब मया करत हो या का? हैं। अउ काय शादी करहूँ कहा थे, जान। शादी करहूँ कहा थे। अउ हमर घरवाली अभी आए थे नहीं आओ तो। काय हो? गुरुजी। काय हो? शादी करहूँ कहा थे। ताजी। होती तो एक चल राख ले सुन भैया। बोला काय करना है, मैं तो राख। ते काबर डर राख? मैं काबर डर रहूं? मैं राख। चल ना। वो काय कथे? ओए? काय छानी चढ़ के मरे कथे मोरे? काय कहावत हे, क्या कहे? जब हम मोला काय करे बने? नहीं, मोर दिमाग खराब हो, इसने बहिन ह ससुराल में ही तक गए हो। इसने मिलना चाहिए। हाँ, तोर बर तो मिलना चाहिए। अच्छा। काय शादी करबे? दादी, एक झन कम से कम रांधही ना। हाँ। एक झन बर्तन मांजत रहे। अच्छा। एक झन गोड़ दबात रहे। एक झन मुड़ दबात रहे। एको दिन तोर गला दबा दे रहे ना भाई। वैसना नहीं करे जी। आजकल के ठिकाना घलो नहीं हे, मया करत हन कहा के भाग भुगा जाथे। लेना, लेना, जल्दी, जल्दी, जल्दी कर। मैं यहाँ कर देता हूँ बाबा, मैं नहीं जल्दी, जल्दी, जल्दी। बाबा, काय जल्दी, जल्दी कर? लेना, लेना, गुरुजी, please। जाना। नहीं खाए के एकदम। मैं तो हूँ यार, तहसीलदार खड़े कर। जा, जा। वो शादी करहूँ कथे, बहू है। शादी करिहूँ कथे? हो। अब दोनों झन के मन पसंद आ गे, कर दे, नहीं तो आजकल जानता नहीं जमाना। हाँ, ठीक है, ठीक है, बताओ। राग लूं, तू जब गाई। डोकरी। हाँ। हमार मन शादी करिहूँ कहा था, तहसीलदार। अई, राजी हो गे? हाँ। त एती सुन, चल अब जल्दी से ये करे लागही दादा। सगा सोदर ल नेवते नहीं लागे? नेवते वो लागे ना। का? अउ ते हम जे बाजा वाजा, वो महाराज महाराज करा चल देबे। ले जा, मैं हम मइके जात हूँ। बाजा वाला बजात हूँ पहले। हाँ जी, ये बाजा वाला। हाँ, बता जी। हमर नोनी मन के शादी करत हन भाई। त हमन कइसे ठेका ले हन? बाजा दिहो, कतका कतका लिहो बोलत हन। हाँ, बाजा बजाए बर कहा था। हाँ। के तारीख बरे? 20 तारीख। 20 तारीख। अच्छा, ठीक है, बजा देबो ना। कतका ले? ते कतका देबे? नहीं गा, ते कतका देबे के? बता ना, ते मैं बजाई हो, मोला बोल दो। मैं हाँ, बेट के सिर्फ 41,000 लेथों। हैं? 41,000। तो पूरा 45 भर्ती कर दे, नहीं बने। एक नंबर भी। तो एक ठो गाना बजा के सुनाओ ना जी। या, त ते गाए जानथस? मैं हाँ। हैं, हैं, हैं। ए, नहीं जानो जी। ले ना, एक आध ठन आत होही। ए। या, त धुनेच बजवाओ। धुन बजवा दे। ले ठीक है, देव जी मास्टर को। पसंद आइस? हाँ, पसंद आइस जी, सुबेरे ले जल्दी आई हो। हाँ। अउ एहे राखे रहे हमन। हाँ, गोड़ वाला। महाराज। महाराज, हाँ, चल, ठीक हे, ठीक हे, आते चलो। हाँ, हाँ। देखो दाई हो, जम्मो झन हो, मान जागना हे, मोर बेटी मन के शादी करत हंव। ओ भैया हो, तहू मन हो गा, संगवारी हो, बाबा, मान जागना हे। अउ आतेच हूँ, अउ टिकान घलो ले आनो कहि देबे। आगे सिया। हाँ। सबो झन ला कहिस नहीं। सब झन ला बोल दे। त बाजा वाला मन कतका बेर आही? बाजा वाला मन आगे हे। आगे? हाँ। चलो, चलो, चलो। चलो, चलो। आनी नाचो। या। चलो नाचो, चलो, चलो। चलो, माइक वाला बजा दो, बजा दो। हाँ। चल, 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 चल। बताओ, बताओ। त मंत्र चालू करे लागही। हव, चलो, मोला इशारा करो भाई। मंत्र चालू करो। हाँ। तुमन कहाँ पिछवार हो साढ़ू? भट्ठी कोती तरी में करे हो। सारी ला भेज दे रहो, ऑनलाइन ले। फोटो नहीं, कट गई, सब पूरा काट दो। नहीं, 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 नहीं। महाराज मंत्र। ओम या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुलक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वराय पादपंकजम्। ओम मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुड़ध्वज मंगलाय पुंडरीकाक्ष मंगलाय तनो। तोर काय करे बेटा? कहाँ पर है? नहीं, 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 दादा। भोरहा में ज्यादा पड़ गया। अब तो भोरहा कहीं है। अब तहसीलदार का हाँ, ले, हाँ, ले, ले। कैसे? ना हो। अब शादी हो गया ना, अभी देखने तक ले बंद कर दिया, अभी हम ठीक लाट। जब भी देखा ना, धान देख देख रहा था। ज्यादा गुस्सा होता जितना हम जानते हैं। वाह, वाह। सुने, सुने कैसे जा? ले जल्दी जल्दी कर, विदा कर, कर। महाराज, विदा वाला लेना जल्दी। चलो, चलो विदाई कर दो। जुग जुग ले तोर नाम अमर हे। अउ जुग जुग ले कर ले सिंगार। पाँव म कांटा झन गड़े बेटी, अउ सुख रखे भगवान। बेटी बिदा के करत ले ददा के आंसू आगे रे। ढल गे रात अंजोरी अंधियारी आगे रे। ढल गे रात अंजोरी अंधियारी आगे रे। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के, आंसू आगे रे। ढल गे रात अंजोरी अंधियारी आगे रे। ढल गे रात अंजोरी अंधियारी आगे रे। आहूं लेहे ला मैं तीजा बर बेटी, करबे मोरे अगोरा। गाँव के संगी जहुरिया मन छूट गे, दाई ददा के कोरा। आहूं लेहे ला मैं तीजा बर नोनी, करबे मोरे अगोरा। गाँव के संगी जहुरिया मन छूट गे, दाई ददा के कोरा। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के, आंसू आगे। ढल गे रात अंजोरी अंधियारी आगे। अंधियारी छा गे रे। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के, आंसू आगे रे। चल गे राम कटोरी अंधियारी छा गे रे। चल गे राम कटोरी अंधियारी। देख सत्यवादी भैया, बेटी होथे पराया धन, अउ बेटी तो रखे के चीजेच नइ होय। अउ इसने रोत गात रहू, तब तो नइ बने। सुघर अकन ले हंसी खुशी से तुमन दोनों झन बेटी ले विदा करो, अउ तहू समझ, अउ तुम्हर घर के ले तको समझा भैया, अइसने रोत गात रहू त थोरे बने जी। ओ दमाद। हाँ बाबू। देखो दमाद हो, बने मजा के कमा के खइहो अउ रोज रोज जइहो। अउ ये दे बैग में 10 तोला सोना हे, 10 तोला चांदी, अउ दहेज में दू ठन भैंसी हे। काला हे रे? भैंसी। हो। अरे भैंसी हे ही नहीं रे। बाबूजी तो कहा था उसे। वइसे थोड़ी जी, ये में सोना चांदी दू ठन भैंसी दे हंव अउ बाद में ले गयो तुम। अच्छा। अभी समझे? मैं तो ऐसे कमाए में कमी नहीं करों बाबू, दिन रात एक नहीं करता। वाह, ज्यादा ऊपर नीचे मत मार, चुपचाप। ले ता जा। पाँव पर ना जी। खुश रहो बेटी, खुश रहो बेटा। खुश रहो, बने कमा के खाए हो। हाँ। अउ अपने अपन रास्ता में जइहो। अपने अपन रास्ता में, तुम तो बहुत कमात हो तस। मैं अब्बड़ रास्ता, इतना काम रखे मोर। तहसीलदार एक जगह थोड़ी नहीं। नया गाड़ी नहीं दियो तो टूटा टूटी ला तो दियो मोला, पड़े वड़े वाला। हाँ। हाँ, दी, दी। टेंशन मत ले।